जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो मा। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। बस छत आए रहे हन, यहाँ देखा गा चाचा, काय करत हच? ये दे नेवार ला सगलत हंव। नेवार के। ओ, थोकन हे हो गे ना गा, तेन सिलबे काट के। हाँ, सिला के। फटे असन हो गे एक जगह, तेल काट के सिलही, तेल पूरा ओ दे गोला बनाए रिस। अब ओल खटिया में तहन लगाही, धन कसवाबे गा। गांथी। है, काय करत हे, हाँ, नहीं पता। का करत हच? जय जोहार संगवारी हो, मैं कुछ नहीं करत। आराम कर, संडे आथे नहीं का? संडे आज ना का चाचा? हाँ। आराम करत हन छत में। अउ मैं खांसी आवत। ये लइका खांसत हे। दतान के पानी हे ना का चाचा? दतान के पानी हरे हो। दतान के पानी असन निकरे हे। अरे। दतान के तो होइसे। होइसे। मौसम भी चेंज हे, आज हमारे इतनी सुबह बदली हे। हाँ, मैं नहीं निकले, वहाँ पतंग उड़ा जी ली क्या मैं। सुबह बदली हमारे इतनी। दू ठो हे, तीरे तीर में वही दे। काका? दे डारा मन लगा। एकर लकड़ी ल तो जलाए नहीं सके। हाँ, लेगथे हमार ओती गांव डहर बरेठ मन लेगथे जलाए बर एकर पीपर के ला। बरेठ मन जलाथे हमार ओती। बरेठ मन, रजक मन गा। हाँ, धोबी मन, हमार गांव निषाद नहीं है, धोबी मन जलाथे। का पता भी। कुछ कारण होही गा। ये पीपर के, ये मतलब लकड़ी पीपर के होगे, अउ बरगर उरगर के होगे, हमन मन नहीं जलावन निकल ले। आमा के लकड़ी होथे। एकर पेड़ के पूजा नहीं करस? हाँ। तो वही तो कहा। हमर पारा, हमर मोहल्ला के शाम कन के माहौल आप मन ला दिखात हंव संगवारी। देखा लइका मन ला वहाँ दे, वहाँ दे लइका मन देखो खेला सबके, सब अपन अपन दुआरी में बैठे हवय, तिक मन अउ बैठे हवय। पेड़ के ओधम तो पा गे हे, नहीं दिखत। एती कुछ करत हे दीदी मन ह, है ना, ओट चलत हे ती साइड कुछ वजह से, ओखर सेती मन ऐसे कुछ काम करत हे, ओकरे से रिलेटेड। हाँ, मन छत टहलत हन अपन, अउ एती चाचा काम ला देखते छो, खाली पीली बस इसने बैठे हन हमन ह। बता रहे हन कपड़ा उपड़ा भी निकालबो कहिके, अउ रील्स वील्स बना लेबो, ब्लॉग भी नहीं बने आज, त ब्लॉग भी बनाबो कहिके दे। बढ़िया हन हमन, स्वस्थ मस्त अच्छा हन। अउ हाथ दो महोदय है, अउ दती देखो आराम फरमावत हे भाई। अउ फिर चाचा बेचारा गुता। हमर घर गुथा है त हम देखे हन इसने। गुथा था त इसने चाचा। अब आज बाबा, नदा के हे गा। बाबा मन गुथा है, हमन हाँ, एकर असन नहीं रहेगा। हमार घर पूरा लकड़ी लकड़ी के रहिस, खटिया अब गए हो गए। अब सब लोहा लोहा खो गए। नहीं, दू ठन धन एक ठो बसे। नवा है, एक ठन नवा खटिया। वो आजकल के लइका मन ले दिल गाथों नहीं आवा है। गाँव में एक ठो जरूरी, घर में एक ठो घर बना है, हाँ। एक ठो जरूरी। हाँ। रहिथे चे चाचा। लइका मन में सुताए बर। पहली वो कांसी धन एहे वाला हे करेगा, हाँ, अब्बड़ मजबूत रहिथे। हाँ। जा गुद गादबे तो हुआ। हाँ, मोटवा जाथे। मोर तिरेल बस ला आथे। तिरथे ना लास्ट में? हाँ। कड़ा करे बर? तभी तो कोई नहीं तो पूरा ढीला रही, वो बाद में सुतही। ए दे संगवारी हो, दिखा जी एती ला, ए दे, मैं आज बनाहूँ अंडा के सब्जी। त एला ना मैं झिल्ली, गरम हे ना, नहीं धर सकत हँव, तभो ले दिखाए बर धर। ए ना अंडा हरे संगवारी हो, एला झिल्ली में डाले रहेंव ना, जो उबाले हँव। उबाले वाला अंडा। अउ ए दे आलू, ज्यादा झन नहीं हन हमन, त ए दे छह ठन आलू डाले रहेंव, दूनों झन बर तान ना जी। अब ये अंडा ला झिल्ली में डाल के उबाले रहेंव। त एकरे सब्जी, त हो सके, मैं है ना, मतलब एकरे रेसिपी मोर से जैसे बनही, वैसे मैं दिखाहूँ ना जी। हाँ। मैं सिंपल से बनाथँव, ज्यादा कुछ मसाला वसाला भी यूज नहीं करों। एला दिखा जी, ए दे, मसाला भी अंदर ला दिखा। ए दे, मसाला भी पिसा के तैयार हो गए हवे। लहसुन, मिर्चा, प्याज, जो भी अदरक वदरक जैसे भी हे, वो सब डला गए हे। तो चला, एला मैं बनाए के तैयार शुरू करत हँव। अउ बने रहो ब्लॉग में कंटिन्यू। आज संडे हरे, ऐसे कुछ बनाए नहीं हँव स्पेशल, यही हरे ए दे। तो मैं बोलेंव कि आज रेसिपी शेयर कर दँव, का ऐसे कि बनाए बर तो बहुत बना चुके ना जी। हाँ। तो आज रेसिपी दिखात हँव आप मन ला। के छोटे छोटे पीसेस में हा काट रहे हँव संगवारी हो, देख सकत हव, ये देख लो। अंडा हे, आलू हे। ये अंडा हरे, ये आलू हरे। ये हमन कुकर में उबाले हन, कई कई झन गांव तरफ यही में उबालथे। कढ़ाई में, कोई गंजी वंजी कुछ भी यूज कर लेथे अपन अपन साधन देख के। हमन हा तो कुकर में उबालथन, उबाले वाला चीज ला। चला, अब मैं आगे प्रोसेस जारी चालू करत हँव संगवारी हो। देखा संगवारी हो, मैं छोटे छोटे पीस बनाए रहेंव, एला तले के बाद ना देखो कैसन बड़े बड़े होवत सब हा। तेल में जात ना, जब तलावत हेवय, त फूलत हेवय ना जी। हाँ, बड़े हो गए। छोटे छोटे पीस बनाहू आप मन। इतना छोटे छोटे। छोटे छोटे, देख ना कितना बड़े बड़े यहाँ दे। ये देखो, जो भी उठात हँव सब बड़े ही बड़े हे यहाँ दे। फूल गए तेल में। पूरा तलात का। ये दे संगवारी हो, भुंजा गे अंडा हे अउ जे आलू हे। पनीर कस दिखत ना। ए दे मसाला भी भुंजाए चालू कर दे। मसाला भी भुंजाए चालू। का का डाले? एमे फोरन म ना जीरा, एला तेज पत्ती डाले हँव। अउ मसाला हरे लहसुन, मिर्चा, लहसुन, प्याज, अदरक, टमाटर, अदरक, टमाटर। हाँ, ये सब है। ये हो गए, मस्त दिखत हे। अहे, पनीर की सुगड़ी, पनीर नो हे भाई। एला ढक डाल। मिक्सी बहुत बड़े। अरे छोटे जार खराब हो गए। अब एमे ए दे में हा हल्दी मिर्ची सब डाल रहे संगवारी हो, ये तो भुंजात हे। जब यह सूखा असन हो जाही ना, त फिर एमे पानी डालहा। ओकर बाद एमे ये सब ला, ए दे अंडा ला अउ आलू ला, फिर एमे पानी जब उबाल आयल धरही ना, वो उफान आही, फिर वो अंडा अउ आलू ला एमा डाल देना। फिर बन गे मोर सब्जी। थोड़ा देर ओला पका देना हे पानी अच्छा से, रसा ताकि घुस जाए ओमन में, फिर बन जाही संगवारी हो मोर सब। ये देखो संगवारी हो, हमर सब्जी बन के हो गे हे तैयार। ये दे आलू अउ अंडा के सब्जी। देखिए संगवारी हो, मैं इसने बनात हूँ सिंपल तरीका से, अउ आप मन कैसे बनात हो एक बार बताहू जरूर। अउ मैं जो बनाए हूँ वो तरीका आप मन ला कैसे लगिस हे, एक बार कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मैं भी जानना चाहत हूँ कौन कौन इसने वाले बनात हो, अउ दूसरे तरीका से बनात हो वो मन भी बताहू। अउ मैं तो इसने भी बनात हूँ सही, अउ जो सही खड़ी वाले रहिथे ना अंडा, मतलब पूरा सही गो बिना इसी काटे हे उहे करे, वो वाले भी बनात हूँ, ये वाले भी बनात हूँ। तो देखो मोर सब्जी कितना सुंदर दिखत हे, खुशबू भी मस्त आत हे। अउ दिखत हे संगवारी हो, ये दे अंडा जो है ना चूर के अउ बड़े बड़े हो गए हेवे, ये दे, है ना। तो ऐसे सिंपल तरीका से मैं बनात हूँ संगवारी हो। आप मन कैसे बनात हो ओला एक बार जरूर बता देहू। मोर सब्जी बन के हो गए हे तैयार।